एगो देवर कहता खुशी का कहता देवर अरे उंघाई आवता हो उंघाई आवता उंघाई आवता हो उंघाई आवता वाह फगुआ में भऊ जाई के उंघाई आवता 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 उंघाई आवता हो उंघाई आवता फगुआ में भऊ जाई फगुआ में भऊ जाई के उंघाई आवता फगुआ में भऊ जाई के उंघाई आवता फगुआ में भऊ जाई के उंघाई गाना निकाल दे लगा बड़ा पढ़निहार लइका कि सासू जी जगावत बाड़ी अरे 8 बजे दिन में दिन में अब बोलेली घोट के ई बेड पोस नींद में सासू जी जगावेली 8 बजे दिन में हाँ जी अब बोलेली घोट मने खिसिया के हाँ जी कि बोलेली घोट के ई अरे बेड पोस नींद में बाकी केहू का बोलो खुशी का तोहरो के हम का बोलो केहू का बोले सोया के कमाई आवता केहू का बोले सैया के कमाई आवता केहू का बोलो सोया के कमाई आवता फगुआ में भऊ जाई केहू खाई आवता फगुआ में भऊ जाई के उंघाई आवता फगुआ में भऊ जाई केहू खाई आवता फगुआ में भऊ जाई के उंघाई आवता अरे कौन गलती कोई पहिला भेट में कौन गलती कोई नहीं पहिला भेट में राजा जी दर्द होता पेट में राजा जी दर्द होता पेट फगुआ में भऊ जाई के उंघाई आवता फगुआ में भऊ जाई के उंघाई भौजाई हमारा ऐसा नहीं है खुशी कैसन कि मध दुपहरिया मध दुपहरिया बुझेलू मन एकदम दुपहरिया भइल होके काड़ा में हाँ हाँ 12 बजे कि मध दुपहरिया हाय हाय में पुआ के लोर हो आ घोरे चलली भौजो भौजो ननद के धसोर हो केहू बाकी डेरा तक बोले तो का बोले हाँ जी भोलटेज बड़ी अंगना में हाई आवता भोलटेज बड़ी एकरा में हाई आवता भोलटेज बड़ी अंगना में हाई आवता होलिया में भऊ जाई केहू हाई आवता होलिया में भऊ जाई के उंघाई आवता गांव भर के लोग को हल्किन का से ढेर मत बोली हो ना ढेर सोचबा कि अबीर लगाई रंग लगाई हाँ जी डांट दी है ऐसन बोतिए बोली है हाँ कि तहरा दिल पर पहुंच जाई सही बात यही से कहल गइल कि शिकारी जी हई हाय अरे बरियारा के बेटी बेटी शिकारी जी जे गीत लिखल बने वहाँ के नाम हाँ जी कि शिकारी जी हई हाय बरियारा के बेटी बेटी अरे बोले ले गोलू तो ले ले चहेटी एक दिन प्यार से डटनी तब वो खिसिया गई हाँ भोर में जननी की तहरा भौजाई के कतना बड़ घराना हो हाँ जी जनत रु कैसे कैसे फॉर्च्यूनर से ले ओकर भाई आवता फॉर्च्यूनर से ले ओकर भाई आवता फॉर्च्यूनर से ले ओकर भाई आवता अब फगुआ में भऊ जाई भाई आवता फगुआ में भऊ जाई के उंघाई आवता फगुआ में भऊ जाई के उंघाई आवता फगुआ में भऊ जाई के उंघाई आवता
भाई आवता। गाना अच्छा लगल है खुशी बहुत बढ़िया, बहुत ज्यादा बढ़िया, इतनी देहाती रहल है। बहुत अच्छा एक और बात कहबू तो सुना दे बिल्कुल आप सुनाइए। मोबाइल दे बोलो।